एगो कथा देहाती मगही में बचपने में सुनल ई कथाके दृश्य जे है आज भी मनमे ज्योँके त्योँ बनल है। ई दृश्यमे कहीँपर बहुत रोमाञ्च है तऽ कहीँपर बहुत डर है, कहीँपर बहुत भाव है। आज भी कथा सुनल सुनावल जा है कहूँ, लेकिन अब हमरा ई समझमे ना आबैत है ई कथाके नाम कौची दूँ। दूगो नाम हमरा सुझैत है, चाहे धर दे बुढ़िया खिचड़ी सोरा दे मोरा पूँछ आओर चाहे कोठी तरसँ मुंगरी निकालिअ या भुआली पूता। कथा सुनेके एक बारके बात है कि एगो गाँवमे एगो बुढ़िया रहल। ओकर घरमे आउ कोइ न हल, ओकर एगो बेटा हल। बेचारी बुढ़िया कैसहु मेहनत मजदूरी करके उ बेटाके पोसल। जब बेटा बड़ा हो गेल तऽ एक दिन बेटबा कहैत कौची है कि ए मैया, अब हम सियान हो गेलीयौ से अब हम खेती करबौ। खेती करबौ तऽ घरके दुःख दरिद्र सब दूर हो जेतौ। तऽ मैया कहलकै ठीके है। बेटबा सब सामान इकट्ठा करल, जोगाड़ कैल, ओकर बाद ओ खेती शुरू कैल। मैया बूढ़ी हो गेल हल, ज्यादे तऽ किछु नहि बनै हल एकरासँ। ई चलते ई बेटबा चल जा हल सबेरही, अपना किरिन फूटैके पहिलहि जा करके खेतमे लग जा हल, काम करै चल जा हल। मैया खाना उना बना करके, पानि उनि ले करके ओकरा खेतपर पहुँचाबऽ हल। लेकिन एक बार एक दिन अइसन घटना घटल कि जब रास्तामे बुढ़िया जाइत हल तऽ रास्तामे झूर झलास भेटायल ओकरा। अब होइल का कि ओ झलासमे से एगो बड़े चूके सियार निकल करके बुढ़ियाके एकदम सामने ही आ गेल। बुढ़िया बेचारी डरा गेल। सियरवा बोलित है, धर दे बुढ़िया खिचड़ी सोरा दे मोरा पूँछ। बेचारी डरे बुढ़िया करे कौची, जैसे सियरवा कहल वैसे ही ओ खिचड़ी धर देला, ओकर पूँछ सोराबे लगल। सियरवा जितना खायल बनल खायल आ बाकी खिचड़ीके हीड़ देल, आ बेचारी बुढ़िया डरे जे है ओकर पूँछ सोराबित है। जब खायल हो गेल, हीड़ल हो गेल तऽ कहल कि अब तू जो। बुढ़िया बेचारी गेल खेत पर। ओकर बेटा सबेरहीसँ मेहनत करैत हल, हीड़ल खिचड़ी देखल तऽ ओकर मन खिसिया गेल। कहल कि आँय मैया, अइसन तू खिचड़ी लेबे? बुढ़िया बेचारी डरे का करो, बहाना बना देल। कहल कि ये बाबू, आबित हल तऽ रस्तबा ऊँच नीच हल, इहे काज नहीं कुछ हो गेल होतो अइसन। बुढ़िया सोचल कि एक दिन कैसहु झूठ बोलके बचा लेम। लेकिन अगला दिन जब आबित है बुढ़िया तऽ फिर सियरवा निकल करके वैसे आ गेल, वैसे कहे, धर दे बुढ़िया खिचड़ी सोरा दे मोरा पूँछ। बेचारी डरे बुढ़िया फिर खिचड़ी धर देला, पूँछ सोराबे लगल। फिर गेल, फिर बेटवा खिसियाल, रोज रोज तोरा हिड़ले खिचड़ी ले आबे रहौ। तऽ बेचारी चुपचाप रहल। फिर अगला दिन वही बात। अब जब बार बार यही होवे, एक दिन बेटवा बड़ी खिसिया, ऐसन लावे लाहू तऽ न लिए है एकरा ले बढ़िया। बेचारी मायके हृदय रोवे लगल एकदम। बेटवा कहल कि रोबित कहला है? तऽ ई सब हाल कह सुनायल कि ये बाबू, कै दिन से होइत का हो कि आवा हु तऽ रास्तामे वहाँ पर झलसवा में से निकल हु सियारा, उ आ करके सामने ही खड़ा हो जा हु और कहू कि धर दे बुढ़िया खिचड़ी सोरा दे मोरा पूँछ। हम डरे का करी बाबू, रख देबही खिचड़ी और पूँछ सोराबे लगही। कोई रास्ता में रहे ना, अकेले आवही। तऽ बेटवा कहल कि अच्छा ई बात है, तऽ पहिले काहे न कहले, हम ओकर उपाय न करबौ। अच्छा देख, अब तो उ शेरवा तोरा से परिचित हो गेल होतौ। तू का करिहे ना कि कल कही है ओकरा कि तोर यार दोस्तके आ तोर पूरा परिवारके आ जितना भी तोर सगा संबंधी है सबके सबदारा अंगिया हवा अगला दिन। बस ओकरा कहिए अंगिया बीजे सब साथे कर दी है, अगला दिन साँझ के आवे लगी। जैसे बेटवा कहल अगला दिन मैया एकदम वैसे ही कह करल। अब होल का कि अगला दिन के प्लान बेटवा कहल कि देख मैया करेला कुछ न हो, हम मुंगड़ी लेकर के कोठी तक लुकायल रहबो आ सबतो तो तोरा का करना है कि सब के रस्सी में बांधना है, जे तोरा खिचड़िया खा हूँ ना ओकरा तनी मोटा रस्सा में बांधिए आ बाकी सबके नेवारियों के रस्सी चाहे कुछो के रस्सी में बांधिए। तो कहल कि ये बाबू कैसे बांधबो, तो देख का करना कि अंदरे घरवा में कड़ाही चढ़ा दे और नीचे से आग लगा दे, ऊपरे से एगो कपड़ा भिंजा करके रख दी है, तो ओकरा में से पनिया ठोपे ठोपे चुतऊ तो छन छन आवाज़ करते, तो ओहनी के सुनतऊ तो पूछतऊ कि काहेला बान्ही थे, तो कही है कि ये बाबू से अभी तो पूड़ी छनाई थवा और देबुआ तो तोहनी लड़े न लगबा, इहे चलते सबके अलगे अलगे देबुआ उ अलगे अलगे इहे चलते बांध दी थी। तो ना बोलतो, तो कहल कि अच्छा। तो होल साँझ, तो का होल कि आवे लगल सियार सब ओकर घरे, ओकर परिवार आयल, बेटा बेटी आयल, सब लोग आयल। बुढ़िया के जैसे समझावल हल वैसे ही कैले हल, नीचे आग लगैले हल, कड़ाही चढ़ैले हल, ऊपरे से कपड़ा में पानी भिंजा करके रखल, तो ठोपे ठोपे चुए तो छन छन करे। बुढ़िया आयल तो गेल स्वागत में रस्सी उसी ले करके, तो डेरा गल सब सिरवा के, अरे रस्सी लेके आवी थे बुढ़िया। तो कहल कि अच्छा अच्छा डेरा डेरा ना से ऐसा हवा कि अभी तो छनाई हवा सबके ततले ततले देबुआ आउ लड़ न जा तोहनी, तोहनी सियार जात है लड़ न जा, इहे चलते हम रस्सी से ही वह सबके बांध देता, वो अलगे अलगे सबके देबुआ खाए लगी, कोई के कोई कमी ना। तो कोई न बोलल, कहल कि अच्छा ठीक है बांध द। तो सब सियार के बान्हल आ बड़का सियरवा मोटका सियरवा लागी एकदम मोटा रस्सा रखले हल, ओकरे में बान्हल, सबके बांध देल। जब सब बन्हा गेल तब बुढ़िया कही थे, कोठी तर से मुंगड़ी निकलिया ए भुआली पूता। बस इतना सुनना है कि उधर से ओकर बेटवा मुंगड़ी लेके आयल, आ आयल तो दे दना दनाऊ का अंधा धुंध मारल सबके, छोटका सियार बड़का सियार, यार है दोस्त है, ई मार मारल सबके कि सब छटपटाए लगल, कूदे लगल। जेकर तेकर रस्सी जैसे तैसे जेकर कमजोर रस्सी हल तो टूटल, और जेकर बरियार रस्सी हल खूब पिटायल, सब तो भाग गेल। अंत में बच गेल मोटका रस्सा से बन्हायल उहे मोटका सियार जे रोज बुढ़िया से कह हल धर दे बुढ़िया खिचड़ी सोरा दे मोरा पूँछ। ओकरा जे है ई मार मारल, ई मार मारल कि ओकर मुँह से खून बिग देल, उ घटिया लेल, हिले न डोले मरल जैसन करले है। बुढ़िया कहल कि ये बाबू से जल्दी खोल न त मर जतू त कल पाना पड़तौ, पाप लगतौ। बेटवा कहल कि खोल दही आऊ का, तो जैसे खोलल तो घटिएले हल, खोलल बस ही भागल दौड़ल दौड़ल। बहरी सब ओकर यार दोस्त चाहे फैमिली उमली सब हल इंतजार करित, और बेटा के आज बुझाए तो ओकरा। उधर से आयल तो कहल कि का यार मजा है ना, मजे हो तोहनी तो यार भाग गए, हमरा पान भात मिलौ खाए लगी, देखी थे मुँह रंगायल है। तो ई तरह से वो दिन के बाद कोई सियार जो है बुढ़िया के देखे तो छेड़े ना, वो मोटका तो कम से कम 10 डेग पे लाग रहे। तो ई तरह से कथा गेलवा वन में, समझ अपन मन में।